पठौवा। पठौवा नहीं खाए संगवारी, वो बोगदा की। खाए किसे? बोगदा। मन के कल्पना गोरी कैसे मैं बताऊं, देखे बिना तोला गुइया मैं तो मर जाऊं। के पिंजरा के गोरी तैं मैना। हाँसिस रे, हाँसिस रे, हाँसिस रे, हाँसिस रे, हाँसिस। शाम के 7 बज गए, अभी तक से सोहे जा पर रहा। वाला बोहाओगा? ये भगवान। ये ले, वो ये ले। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो आप सब संगवारी हो? मस्त हो, स्वस्थ हो? हमन एकदम मस्त हो संगवारी हो। अभी आत हूँ मैं कहाँ? छत। और संगवारी हो, अभी टाइम है कितना पता है? अभी ना 2 बजत है और हमारे घर के मयारू हा अभी कपड़ा कांच के धीरे धीरे चघत हे सुखोए बर कपड़ा। सब कुछ कपड़ा सुखा गए हे, ते कपड़ा कांच के अभी ना दादा। तो कैसे करबो, काम में गिरे? एक सरकारी नौकरी लग गए संगवारी हो, छुट्टी अभी होइस हवय। और देवदिखर हर के टंकी भरा गे हे और पानी बहत हे। और जिखर टंकी खाली, तिखर टंकी खाली। पानी का मतलब वेस्ट करे से किसे संगवारी हो? यूल कांच दिस गा? सब ला कांच। तेहना भेरी भेरी कांच कांच के कपड़ा मोला मोर पटपटावत हे और निर्मल सिरवावत हे। का मैं शायर बन सकत हूँ? तो निर्मला का देखे बर नहीं खाए? देखे बर नहीं ला तो का भेरी, वो टावेल ला कांच दे, वो टावेल, तीन ठो टावेल ला कांचे हाल। नहीं कांचे, नहीं कांचे, कांच सफल कांचे हैं, वो का? या, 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 या। बाद धूप नहीं है ना ज़्यादा, नहीं तो बहुत ज़्यादा धूप ही थे। बदली टाइप की है। कहाँ बदली? बदली है वो। बादर है। फिर घाम करा, फिर घाम करा। काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। इतना बेहतरीन लगथे संगवारी हो गाना है, बहुत ज़्यादा। अभी गाना कार्टून मन गाही, किसे गाही पता है? कार्टून किसे गाही तोला पता है? इति देख तो, कार्टून गाही किसे गाही? काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, बैरी नैना ले लड़ गे ना। नहीं तो गात नहीं ते, गात तो इतनी। ए, करा। ए। ये आमा पेड़ फरथे भी धुन नहीं फरे रे। नहीं फरे, मौके भर। मौथे भर फरे नहीं। तो ठीक है संगवारी हो, बने रहू आज के हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, बताए आज मैं काम में नहीं गया, काबर बताऊँ, काबर नहीं गया वो काम में? मोर संगवारी हो ना, एक घेंच है ना, रात को सोए रहे हो ना, तो धर ले, काम में चल दे रहे हो हिम्मत करके, आज कमाना छे के, लेकिन बहुत ज़्यादा दर्द करिस हे, तहन वापस आ गया और गोली खा के आराम करत रहे हव नगा, तब अच्छा लगिस हे, तब एदे छत में आके आप मन संग गोठियात हव। बने बने की होत गे था। तो वही नहीं बता सकत। का नहीं बता सकत? हो गया, ठीक है। हो गे रहिसे, ओकर बाद भी खड़े रही, त मोर का गलती होही? ट्यूबलाइट चालू हो गे। घाम चालू हो गे संगवारी हो, जबरदस्त। कब ले मोर कपड़ा सुखा जात संगवारी हो, लेकिन कैसे करबे? कैसे करबे, का हो गे? सबके कपड़ा हेरे के हो गे, त मोर कपड़ा सुखात हे। अभी। अभी सुखोवत हे गा। आज जल्दी चल रहे ना संगवारी हो काम में, तेकर वजह से। हाँ। कपड़ा नहीं धो रहे। अच्छा। सही रहा, हम तो धो। संगवारी हो देखो। आज सब पीटा खेलत ना। अपन अपन सास ससुर ला सब पीटा पीटा था। आज हमरो मालकिन ह पीटा खेदिस हे। त रूम मालकिन ह पीटा खेदिस आज अपन सास ससुर ला, मानिस होही त गा। तो रोटी वगैरह बनाए बर अब थोड़ा सा दिक्कत होथे, त चल दे रहे का ना वो? हाँ। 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 संगवारी हमर घर ना तरह तरह के पेड़ लगे हुए हे। ये का पेड़ हे, नहीं जाना। ये दे हे, ये वाला फूल हरे सदा सुहागिन। अउ ये दे हे, हैं? पथरी को। पथरी, अउ ये दे तिली हरे ना? हाँ। तिली सुखा गे हे। वो अपराधी। हैं? अपराधी। अपराधी? का अपराधी? फूलो। अपराधी तको होथे? हाँ, शंकर भगवान। अच्छा। अउ ये दे हा, बिच्छी फूल कहिथे ते? हाँ। मस्त, एखर बहुत सारा कलर आथे अलग-अलग। ये गुलाबी कलर में हे अउ सफेद वाला तक आथे। अउ कौन कौन से कलर आथे, नहीं जाना। ते कलर बहुत सारा आथे। देखो मोजा सुखाए के स्टाइल। खुश हे। खुसेर दे हे मोजा ला। ये नहीं लगाते तैसे चोप। का चोप ले हे? इसे चोप, हमर मन का चोप नहीं हे संगवारी हो, हवा चलही। पिन किथे होला? उड़ा जे। उखर मन के लगे चोप माने चोप, चोप माने बिल्कुल चोप। चल, घाम लग गे मोला। हरे तोर बैरी नैना, मोर बैरी नैना ले लड़े गे ना। ये देखो पठौआ। पठौआ नहीं खाए संगवारी, वो बोगदा किथे। का किथे? बोगदा। वो थोथना किथे, वो बोगदा। बोगदा किथे वो? अरे गोबदा किथे, गोबदा। एम ना बिलई मन आथे संगवारी हो। देखो संगवारी हो, शाम के 7 बज गे, अभी तक से सोहे जब पर रहा। अउ मैं ह एती बर पानी वानी भरत हव एदी। उठ ना वो, 7 बज गे, के बजे उठबे जा पर रहा? उठ ना, के बजे उठबे? 7 बज गे। देखो संगवारी हो, उठात हो ना, तब हो नहीं उठाते हैं। तो फाइनली संगवारी हो, शाम के 7:30 बज गे, चाय बना ले रहिसे हा। गर्दन ना दर्द करते हे बहुत ज़्यादा। गोली वगैरह खा सोए रहे, शर्मा तो भले पिराते रहिस का। मन के कल्पना गोरी कैसे मैं बताऊं, देखे बिना तोला गुइया मैं तो मर जाऊं। संगवारी हो ना, रिसा गे हे। का और बताऊं? मोर मन के पिंजरा के गोरी तैं मैना। हाँसिस रे, हाँसिस रे, हाँसिस रे, हाँसिस रे, हाँसिस रे। संगवारी हो, मजा आ गया। 10 वाला। अरे नहीं बना, मोर में बनात हो दाई। बंद कर तो ना। बीस वाली मंगा हम। त अउ ना लेवन, ए देख संगवारी, एक दिन ना, ये मंगाए रहिसे, का रे, का रे है? दाल। दाल, सब कोई बरा बनाथे, त बरा बनाहूँ इसी के। तहान बनइस नहीं, अभी ले बनाए नहीं है। अउ मंगवा बस ले, देख पाव मंगवा है। ते लाइट ला कति बार दिखाथस ओ उल्टा? हाँ, ऐसे दिखा, ऐसे पकड़थे, अब ब्लॉग बनाथे तेन म। हाँ, अब उल्टा बदले तोर डहना देखा। हाँ यार, अच्छा बनाथस यार। हाँ, एती बर, एती बर बोल। एक क्रीम ला ट्यूब वाली मंगाए रहे हम, त देख। ट्यूब वाला नहीं मिली, टायर वाला मिलिस हे। तो फैंसी दुकान में चले दे, दो तीन तो आठ हजार दे। ले ना त नान लो, इधर ही नानहूँ त 1 किलो के डब्बा नानहूँ। चल ना, ते इसमें बस। ए, फेयर एंड लवली के 1 किलो के डब्बा मिलथे का संगवारी हो? बिकट लगाथे गा, कइसे करव दाई? धनिया। चाचा मन का, चाचा काम हल्दी मिर्चा फरत हे। हाँ। हमें वीडियो बनावे कर मन के। हाँ। अउ कैसे करूँ? अब तोर डहना देखा। मोर डहना? हाँ, ये, हाँ, हाँ। ऐसे? हाँ। ऐसे, जय जोहार संगवारी हो, किधर? जय जोहार संगवारी हो। हाँ। हाँ। चैनल ला सब्सक्राइब करहू। चैनल सब्सक्राइब करहू। वीडियो ला। वीडियो ला। लाइक करहू। लाइक करहू। हाँ, वीडियो अच्छा लगत होही त। वीडियो अच्छा लगत होही त। हाँ, अउ आज की वीडियो ले पास एंड करत हन। एंड करत हन। और मिलबो ऐसने टाइप की वीडियो में। मिलबो ऐसने टाइप की वीडियो में। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमार चाचा ला है गुपचुप। गुपचुप है? हाँ, तेला खाही। दादा रे, कतना भारी है। अरे, हाँ। हाथ आ गई। हाँ, तो बाय बोल, बाय बोल। बाय, टाटा। बाय, टाटा। टाटा। बाय संगवारी हो। बाय संगवारी हो। मंगा हन त देख काला लाल। खाए गुपचुप ला। अंडा रोल हा बंद हो गे रहिस हे। संगवारी हो, नवरात्रि लगइया हे, त अंडा रोल खाए के शौक रहिस गए ला, त इहे नहीं रहिस हवय। अंडा रहिस हवय, लेकिन ओखर पास रोल के जो रोटी रहिथे ना, वो खतम हो गे रहिस। तेखर सेती मैं लाए हूँ गुपचुप ला। ते कार खोला शैतानी। ठीक है संगवारी हो, अब हमर घर ना खाना पीना बनानी, काबर कि मोर तबीयत थोड़ा डाउन रहिस ना, मतलब तबीयत नहीं घुंघेची रहा, तो भात बचे, तेला भून, मतलब गरम करके खाने वाला ना है, काबर कि यहाँ रहिथे हम गाँव से चावल आथे, तो ओला वेस्ट नहीं कर सकन, ना ही वेस्ट करना चाहिए। हमर सियान मन तो बासी खवइया, तो हम तो गरम करके खा सकते हैं, और खाबो गरम करके। ठीक है संगवारी हो, मिलबो नवा वीडियो में नवा टॉपिक के साथ, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।